विधानसभा के बजट सत्र 7 मार्च से हो सकत हे शुरू। फरवरी के पहली हफ्ता म अधिसूचना हो सकत हे जारी। विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत सीएम से करिस चर्चा। मार्च म बजट सत्र रखे म बनिस सहमति। खैरागढ़ स्थित इंदिरा कला विश्वविद्यालय के संशोधन विधेयक म राज्यपाल के होइस हस्ताक्षर। संशोधन म कुलपति के उम्र के संबंध म लाए गए हे प्रावधान। अब 70 बछर म होही कुलपति के सेवा समाप्त। प्रदेश म कोरोना पॉजिटिविटी दर 2 दिन म घटिस 2 फीसदी। गुरुवार के मिलिस 5649 नवा कोरोना संक्रमित मरीज। उहें, पाछू 24 घंटा म 5919 मरीज होइन स्वस्थ। प्रदेश म सक्रिय मरीज के संख्या होइस 31,736। प्रदेश म कोविड संक्रमण म मौत के आंकड़ा म होवत बढ़ोतरी बढ़ावत हे चिंता। तीसरा लहर म पहली बार 15 लोगन के मौत। सीएम भूपेश बघेल अस्पताल म सुविधा बढ़ाए अउ मौत के ऑडिट करे बर दिस निर्देश। प्रदेश म एके दिन म दू डीईओ होइस सस्पेंड। एक डीईओ नवा रायपुर म कार म अश्लील कृत्य के केस म, त दूसर कोंडागांव के डीईओ अनियमितता के आदेश म होइस सस्पेंड। बिलासपुर के रेलवे कोचिंग डिपो म खड़े चिरमिरी बिलासपुर एक्सप्रेस ट्रेन के पार्सल बोगी म एक अज्ञात युवक के फांसी म लटके लाश मिले ले मचिस हड़कंप। जीआरपी मामला के करत हे जांच। महिला एवं बाल विकास विभाग म 23 जनवरी के 200 पद म सुपरवाइजर भर्ती के होही परीक्षा, जेखर बर 16 जिला म बनाए गइस 914 केंद्र। व्यापम ह परीक्षा बर केंद्र के बढ़ाइस संख्या। कोविड सेंटर म कोरोना संक्रमित भी दे पाही एग्जाम। धरमनगरी डोंगरगढ़ म दारू के अवैध धंधा करइया महफिल ढाबा संचालक ऊपर पुलिस के चलिस डंडा। लंबा समय ले चलत रहिस गोरख धंधा। पुलिस के छापा म संचालक ल रंगे हाथ करे गइस गिरफ्तार। प्रदेश म मल्टीमीडिया पाठ्य सामग्री से कक्षा 9वीं से 12वीं तक बर होही पढ़ाई। लइका मन ल सब्बो विषय के कक्षावार पाठ्य सामग्री कराए जाही उपलब्ध। विद्यार्थी मन के अध्ययन प्रभावित न हो, एखर बर उठाए गइस ये कदम।